बलौदाबाजार भाटापारा जिला के पलारी जनपद क्षेत्र में स्थित सिद्धेश्वर शिव मंदिर ला पर्यटन स्थल के रूप में विकसित करे के योजना बनाए जात हे। जनपद पंचायत मुख्यालय पलारी में स्थित ये प्राचीन मंदिर जिला के सबसे बड़े तालाब बालसमुंद तालाब के किनारे में बनाए गे हे, जौन कि 7वां से 8वां शताब्दी ईस्वी में बनाए गे रहिस हे। इतिहास और वास्तुशिल्प के एक अद्वितीय उदाहरण के रूप ये मंदिर के रचना लाल ईंट से करे गे हे, जौन कि पश्चिम अभिमुख मंदिर कहे जाथे। एखर द्वार म नदी देवी गंगा और यमुना की त्रिभंग मुद्रा अंकित करे गे हे। उहें सिरदल में त्रिदेव और शिव विवाह के दृश्य ला उत्कीर्ण करे गे हे, जेखर शिल्पकला काफी अद्वितीय माने जाथे। गर्भगृह म सिद्धेश्वर शिवलिंग के प्रतिमा प्रतिष्ठित हे। एखर शिखर भाग में कीर्तिमुख, गजमुख और व्याल के अलंकृत आकृति ला सजाए गे हे। फिलहाल यहाँ बिहान समूह डहार ले तालाब में नौका विहार कराए जात हे, जेकर से यहाँ पर्यटक मन ला एक मनोरंजन के अवसर मिल सके। राजकीय पर्यटन विभाग डहार ले भी यहाँ बुनियादी सुविधा उपलब्ध कराए बर लगातार प्रयास करे जात हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।